नमस्कार, प्रणाम। कुछ जनता के कष्ट बा जौन हम लोगन के सामने कुछ लाइन में रखे के चाहतनी। आज ये बिहार के ऐसा स्थिति, ऐसा हालत हो गई बा कि आज जनता परेशान बा, त्रस्त बा। एगो चपरासी माली के अगर नौकरी के भी आवेदन डाला था तो कम से कम लाखों लाख लोग लाइन में लागता। आखिर हमनी के बिहार में कब तक ले कष्ट सहल जाई? आखिर काहे हमनी के साथे ऐसा बिहार में होता? कुछ चंद लाइन रोल उनके सामने हम रखे के चाहतनी। अगर हमरा बाड़ी से केहू के चोट पहुँची तो क्षमा कइल जाई, लेकिन जो सच्चाई बात होन ये बात हम लोग उनके सामने रखतनी कि बड़ बड़ डिग्री भी बिहार में बेकार हो गई। बड़ बड़ डिग्री भी बिहार में बेकार हो गई। पीएचडी करे वाला लड़का बेरोजगार हो गई। पीएचडी करे वाला लड़का बेरोजगार हो गई कि बड़ बड़ डिग्री भी बिहार में बेकार हो गई। जनता के दुख देखे वाला यहाँ नइखे कौनो मरद कि जनता के दुख देखे वाला यहाँ का केहू नइखे मरद। आ बाझिन का जानी ये भैया परसोती के दर्द। जनता के दुख देखे वाला यहाँ नइखे केहू मरद। बाझिन का जानी ये भैया परसोती के दर्द। कि पुरखन के इज्जत भी अब तार तार हो गईल। पुरखन के इज्जत भी अब तार तार हो गईल। पीएचडी करे वाला लड़का बेरोजगार हो गई। दिल्ली, बम्बई, लुधियाना खाता बिहारी धक्का। जहाँ जाइल जाता वहाँ से मार के भगावल जाइल जाता। कि दिल्ली, बम्बई, लुधियाना खाता बिहारी धक्का। आ घर परिवार के गाड़ी के तबो डगरत नइखे चक्का। दिल्ली, बम्बई, लुधियाना खाता बिहारी धक्का। आ घर परिवार के गाड़ी के तबो डगरत नइखे चक्का। महंगाई के मार से सब है, महंगाई के मार से सब है लाचार हो गईल। पीएचडी करे वाला लड़का आज बेरोजगार हो गई। मेहनत मजूरी करके लोगवा खाता चटनी रोटी। जे दिन भर पसीना बहावता ओकरा हिस्सा में का आवता? कि मेहनत मजूरी करके लोगवा खाता चटनी रोटी। आ एसी में नेता के सार घूमस चमकता सार के कोठी। कि नेताजी तो धनिक होइए गईनी, साथे साथे कुल खानदान के भी तार दहनी। सबसे पहले ससुरारी पर नजर पड़ता नेताजी के। कि मेहनत मजूरी करके लोगवा खाता चटनी रोटी। एसी में नेता के सार घूमेले चमकता सार के कोठी। कि मेहनत मजूरी करके लोगवा खाता चटनी रोटी। एसी में नेता के सार घूमेले घूमेले चमकेला सार के कोठी। कि जावना पर जनता कैलस भरोसा, जावना पर जनता कैलस भरोसा उहे गद्दार हो गईल। पीएचडी करे वाला युवा आज बेरोजगार हो गई। जल नल के बदले अगर मिलित चापा कल 12.5 लाख रुपया एगो वार्ड में खर्च भइल बा। कहीं कहीं 25 लाख खर्च भइल बा। और जल नल के हालत का बा? जब जांच करे वाला केहू आवता तो एक दिन दिखा दहल जाता कि जल नल एकदम ठीक बा। आ जब गांव के लोग पूछे जाता कि काहे नहीं के चलत, तो लोग कहता कि हम ओकर थोड़े जिम्मेवार बनी, एक बार हमार काम रहे हम बनवा दहनी। काहे कि जेई आके लेके चल गई बनी अपन कमीशन। मुखिया, वार्ड सचिव सभे अपन बांट ले बा। सबसे बेहुदा तो जनता जनार्दन बा। यही से कहल बा कि अगर सरकार के ये बात ध्यान में रही तो चापा कल अगर 12.5 लाख के अगर एगो वार्ड में बटा जाई तो ई कष्ट ना उठावे के पड़े।
कि जल नल के बदले अगर मिलल रहित चापा कल तो सब गरीब गुरुआ के मिल जाइत घर ही शुद्ध में जल। जल नल के बदले अगर मिलल रहित चापा कल तो सब गरीब गुरुआ के मिल जाइत घरवे में शुद्ध जल। कि मुखिया वार्ड सचिव जेई के, मुखिया वार्ड सचिव जेई के कमाए के बढ़िया आधार हो गई। पीएचडी करे वाला लड़का बेरोजगार हो गई। इतने अभी दुख नहीं खे। बिहार सरकार से निवेदन में प्रार्थना बा कि जेकरा के जांच करे के भेजता नहीं, खुदे अपन जीप कर गरम करके चल जाता, वो खाली बस देखावे खातिर आवता। लेकिन के शामिल बा एकरा में कि आंगनवाड़ी खाली सब लइकन के राशन, आंगनवाड़ी वाली खाली सब लइकन के राशन आ घूस दे के खरीदले बाड़ी शासन और प्रशासन। आखिर वो खर्चा कैले बाड़ी तो कमीशन पहले ही फिक्स हो गई बा। लइकन के कबो राशन से भेंट नहीं खे, लइकन के खिचड़ी से भेंट नहीं खे। जौन ओकनी के पोषाहार आवता तो लइकन के मिल नहीं खे पावत, और जे पूछे जाता तो ओकरो के लोग धमकी देता कि आंगनबाड़ी वाली खाली सब लइकन के राशन आ घूस दे के खरीदले जे बाड़ी शासन और प्रशासन। कि बनली सेविका भले, बनली सेविका भले उ, लेकिन सबके मालिक उनके भातार हो गई। उनकर नाम बा, सब कुछ राज चलाओ तरे उनकर मालिक, उनकर पति देव। कि बनली सेविका भले मालिक उनकर भातार हो गई। पीएचडी करे वाला युवा बेरोजगार हो गई। इतने नहीं खे, एगो जाति प्रमाण पत्र, आय प्रमाण पत्र, आधार कार्ड सुधरवावे खातिर अगर केहू गरीब जाता, वृद्धा पेंशन खातिर केहू अप्लाई करता, तो जो क्यों 100-200 बिना लेले काम होत नहीं खे। आई सब बात पता बा, लेकिन सब नीचे से ऊपर ले लोग बैठल बा। नइखे ब्लॉक में काम कौनो होखत जबले जेब ना होता गरम। नइखे ब्लॉक में काम कौनो होखत जबले जेब ना होता गरम। आ घूस खोरवन के लागत नइखे तनिको नजर में शरम। डांट के भगा दहल जाता कि चल हट पीने आइए। सरकार से तनख्वाह अलगे मिलता, आ जनता से मजबूरी के फायदा उठा के जेब गरम करके तब काम होता। कि नइखे ब्लॉक में काम कौनो होखत जबले जेब ना होता गरम। आ घूस खोरवन के लागत नइखे तनिको नजर में शरम। जहाँ ले नज़र घुमाई देखी, ये भैया, जहाँ ले नज़र घुमाई देखी घूसखोरी के बाजार हो गई। पीएचडी करे वाला, एमबीए करे वाला लड़का आज बेरोजगार हो गई। काहे कि बाप माई लगे पैसा नहीं के 10 लाख देवे के। अभी इतने ना भइल, 16 लाख के 19 लाख के चुनाव में देहलस लालच देता। 16 लाख के 19 लाख के चुनाव में लालच देता। आ वोटर रोवे सपोर्टर हंसे, खूब मस्त बाड़े अपन नेता। खाली जे चमचई करता ओकरा मस्ती बा। आ वोट दे के हमनी के का करता नहीं जा, रोता नहीं जा। जहाँ जहाँ जाता नहीं जा तहाँ तहाँ दुत्कार मार गाड़ी, ये हमनी के हाथ में लागता। कि 16 लाख के 19 लाख के चुनाव में लालच देता। वोटर रोवे सपोर्टर हंसे, मस्त बाड़े खूब नेता। आ देखी डीलर साहेब के घरवा, देखी डीलर साहेब के घरवा राशन खातिर कई बेर मार हो गई। पीएचडी करे वाला लड़का बेरोजगार हो गई। मोटरसाइकिल जांच करेले थाना पर के सिपाही। आजकल रास्ता चलल भी लोग के मुश्किल हो जाता। कागज पत्र से मतलब नहीं खे, नाम बा कागज पत्र जांच करे के। बस अगर 200 रुपया बा तो काम डगर जाए, 150 रुपया बा तबो काम डगर जाता।
कि मोटरसाइकिल जांच करेले थाना पर के सिपाही आ कागज पत्तर के नाम पे होता साँझे सवेरे कमाई। अभी तुरंत देखी मनीष कश्यप सर जी पटना पुलिस के जौन कारनामा रहा तो सामने वायरल भई रहल हो, तो ऊ खाली पटना में नहीं खे, हर रोड चौराहा पर एकदम टाइमिंग फिट बा आ एकदम गाड़ी लाग जाता। भले धड़ल्ले से लोग शराब बेचता ओकर केहू जांच करे वाला नहीं खे, लेकिन जनता अगर जाता तो तारा गोड़ में जूता नहीं खे, हेलमेट नहीं खे, ड्राइवरी लाइसेंस नहीं खे तो 200 रुपया जा। मोटरसाइकिल जांच करेले थाना पर के सिपाही कागज पत्तर के नाम पे होता साँझे सवेरे कमाई। का करी जनता सगरो ओरी, का करे जनता सगरो ओरी, अब अनहार हो गईल, पीएचडी करे वाला लड़का बेरोजगार हो गई। इतना बेरोजगारी के मार बा कि आगे जहाँ देखी वहाँ चाय नाश्ता पकौड़ी समोसा के दुकान खुल रहल बा, लेकिन का एकरा से समाधान हो जाई? चाय समोसा तरकारी बेच के कितना लोग पेट भरी, चाय समोसा तरकारी बेच के कितना लोग पेटवा भरी, आ कबले बिहार में नइखे बुझात रही ई भूखमरी। चाय समोसा तरकारी बेच के कबले लोग पेटवा भरी, आ कबले बिहार में नइखे बुझात रही ई भूखमरी। ना जाने सब जान के, ना जाने सब जान के, काहे आन्हर सरकार हो गईल, पीएचडी करे वाला लड़का बेरोजगार हो गई। किसान के हालत वैसन के बा, धान गेहूँ ऊख भी बेच के नइखे जात परेशानी, धान गेहूँ ऊख बेच के भी नइखे जात परेशानी, आ कर्जा में सभे लोग बा डूबल, कैसे होई किसानी। कर्जा में सभे लोग बा डूबल, कैसे होई किसानी। कि धान गेहूँ ऊख भी बेच के नइखे जात परेशानी, आ कर्जा में सभे लोग बा डूबल, कैसे होई किसानी। बुर्बक तो गरीबे बा, बुर्बक तो गरीबे बा, आ उ लोग होशियार हो गई। पीएचडी करके युवा आज बेरोजगार हो गई। अब सुनी सबसे निम्न स्तर के गरीब के का दशा बा, जे प्राइवेट बैंक फाइनेंस बैंक से लोन ले ले बा किस्त पर भरे के, बाहर कहीं काम नहीं खे लागत, गाँव में मजदूरी उ लायक बा ना, रोजगार के एकरा से भी बहुत बड़ा संबंध बा कि प्राइवेट बैंक ना किस्त मानता आ देता दुआर पर गाड़ी। प्राइवेट बैंक ना किस्त मानता देता दुआर पर गाड़ी, आ बाहरा कहीं ना काम मिलत बा, का करे नर अउरी नारी। प्राइवेट बैंक ना किस्त मानता देता दुआर पर गाड़ी, बाहरा कहीं ना काम मिलत बा, का करे नर अउरी नारी। जिंदगी चलता भगवान के भरोसे, ई जिंदगी चलता भगवान के भरोसे, कि दलालन के बाजार हो गई। पीएचडी करे वाला युवा आज बेरोजगार हो गई। जितना डर कोरोना से नहीं खे, उतना डर आज के इस समाज में जौन कचरा बड़ा सनोकनी से बा, कि कोरोना से ज़्यादा खतरा यहाँ आज कचरन से बाटे। कोरोना से ज़्यादा खतरा यहाँ आज कचरन से बाटे। यहाँ खुश उहे रही जे कचरन के पत्तल चाटे। कोरोना से ज़्यादा खतरा यहाँ आज कचरन से बाटे। यहाँ खुश उहे रही जे कचरन के तालवा चाटे। यहाँ खुश उहे रही जे घुसखोरवन के पत्तल चाटे। सच्चाई से जिए वाला, मेहनत मजूरी करके जिए वाला तो कर्जदार हो गई।
पीएचडी करे वाला युवा बेरोजगार हो गए। जौना पर कोई जा भरोसा उहे दहलस धोखा। जौना पर कोई जा भरोसा उहे दिहलस धोखा। आ जनता जनार्दन के कहिया से बनौलस बोका। अंधन दौलत से माला माल, अंधन दौलत से माला माल आज चोरवन के परिवार हो गई। पीएचडी करे वाला युवा बेरोजगार हो गई। ये बात हमार जौन चोर होइए सन तो उनके तो खराब लगबे करी, जौन घूसखोर होइए सन तो निमन ना लगी, लेकिन फिर भी सच्चाई होला। आ ई बात सभे जानता कि का हो रहल बा बिहार में। साच बात तक